Harihi Om. Shri Gurubhyo Namaha. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Shloka 9. O Lord of the universe, your Maya, by projecting itself as earth, water, air, and other elements, hides your true nature. Moreover, it binds living beings into the endless cycle of worldly suffering based on their good and bad actions. May that Maya not overpower me, O all-pervading one. The enlightened yogi Prabuddha has said that this, your Maya, can be overcome only by devotion at your feet. பிரபஞ்சத்தின் பிரபுவே, உனது மாயையானது தன்னை நிலம், நீர், காற்று மற்றும் பிற கூறுகளாக தன்னை வெளிப்படுத்திக் கொள்வதன் மூலம் உனது உண்மையான இயல்பை மறைக்கிறது. அதற்கும் மேலாக அது எல்லா உயிரினங்களையும் அவற்றின் நல்ல மற்றும் கெட்ட செயல்களின் அடிப்படையில் உலகத் துன்பங்களின் முடிவில்லா சுழற்சியில் பிணைக்கிறது. அந்த மாயை என்னை வெல்லாமல் இருக்கட்டும். ஓ எங்கும் நிறைந்தவனே, ஞானம் பெற்ற யோகி பிரபுத்தா கூறியது போல, உனது இந்த மாயையை உனது திருவடிகளிலேயே பக்தி செலுத்துவதன் மூலம் மட்டுமே வெல்ல முடியும். ഹേ വിശ്വനാഥ, ഭൂമി, ജലം, വായു തുടങ്ങിയ പഞ്ചഭൂതങ്ങളായി പ്രത്യക്ഷപ്പെടുന്ന അവിടുന്നിൻ്റെ മായ അവിടുന്നിൻ്റെ യഥാർത്ഥ സ്വഭാവത്തെ മറച്ചു വയ്ക്കുന്നു. കൂടാതെ നല്ലതും ചീത്തയുമായ കർമ്മങ്ങളുടെ അടിസ്ഥാനത്തിൽ ജീവികളെ അനന്തമായ ലോകദുഃഖങ്ങളുടെ ചക്രത്തിൽ ബന്ധിക്കുകയും ചെയ്യുന്നു. ആ മായ എന്നെ കീഴടക്കാതിരിക്കട്ടെ. സർവവ്യാപിയായവനെ, ജ്ഞാനിയായ യോഗി പ്രബുദ്ധൻ പറഞ്ഞ പോലെ ഈ അവിടുന്നിൻ്റെ മായയെ ജയിക്കാനുള്ള ഏകമാർഗം താങ്കളുടെ തിരുവടികളിലുള്ള ഭക്തിയാണ്. ಶ್ರೀಮನ್ ನಾರಾಯಣೀಯಂ ದಶಕಂ 91 ಶ್ಲೋಕ 9. ಆವೃತ್ಯ ತ್ವತ್ಸ್ವರೂಪಂ ಆವೃತ್ಯ ತ್ವತ್ಸ್ವರೂಪಂ ಆವೃತ್ಯ ತ್ವತ್ಸ್ವರೂಪಂ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುತ್ ಆದಿ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುದಾದಿ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುದಾದಿ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುದಾದಿ ಆತ್ಮನಾ ವಿಕ್ಷಿಪಂತಿ ಆತ್ಮನಾ ವಿಕ್ಷಿಪಂತಿ ಆತ್ಮನಾ ವಿಕ್ಷಿಪಂತಿ ಆವೃತ್ಯ ತ್ವತ್ಸ್ವರೂಪಂ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುದಾದ್ಯಾತ್ಮನಾ ವಿಕ್ಷಿಪಂತಿ ಆವೃತ್ಯ ತ್ವತ್ಸ್ವರೂಪಂ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುದಾದ್ಯಾತ್ಮನಾ ವಿಕ್ಷಿಪಂತಿ ಆವೃತ್ಯ ತ್ವತ್ಸ್ವರೂಪಂ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುದಾದ್ಯಾತ್ಮನಾ ವಿಕ್ಷಿಪಂತಿ. ಜೀವಾನ್ ಭೂಯಿಷ್ಠ ಕರ್ಮಾವಲಿ ಜೀವಾನ್ ಭೂಯಿಷ್ಠ ಕರ್ಮಾವಲಿ ಜೀವಾನ್ ಭೂಯಿಷ್ಠ ಕರ್ಮಾವಲಿ ವಿವಶಗತೀನ್ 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 ದುಃಖಜಾಲೇ ಕ್ಷಿಪಂತಿ ದುಃಖಜಾಲೇ ಕ್ಷಿಪಂತಿ ದುಃಖಜಾಲೇ ಕ್ಷಿಪಂತಿ. ಜೀವಾನ್ ಭೂಯಿಷ್ಠ ಕರ್ಮಾವಲಿ ವಿವಿಶಗತೀನ್ ದುಃಖಜಾಲೇ ಕ್ಷಿಪಂತಿ ಜೀವಾನ್ ಭೂಯಿಷ್ಠ ಕರ್ಮಾವಲಿ ವಿವಿಶಗತೀನ್ ದುಃಖಜಾಲೇ ಕ್ಷಿಪಂತಿ ಜೀವಾನ್ ಭೂಯಿಷ್ಠ ಕರ್ಮಾವಲಿ ವಿವಿಶಗತೀನ್ ದುಃಖಜಾಲೇ ಕ್ಷಿಪಂತಿ ಆವೃತ್ಯ ತ್ವತ್ಸ್ವರೂಪಂ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುದಾದ್ಯಾತ್ಮನಾ ವಿಕ್ಷಿಪಂತಿ ಜೀವಾನ್ ಭೂಯಿಷ್ಠ ಕರ್ಮಾವಲಿ ವಿವಿಶಗತೀನ್ ದುಃಖಜಾಲೇ ಕ್ಷಿಪಂತಿ ಆವೃತ್ಯ ತ್ವತ್ಸ್ವರೂಪಂ ಕ್ಷಿತಿಜಲ ಮರುದಾದ್ಯಾತ್ಮನಾ ವಿಕ್ಷಿಪಂತಿ ಜೀವಾನ್ ಭೂಯಿಷ್ಠ ಕರ್ಮಾವಲಿ
विविशगतीन् दुःखजाले क्षिपन्ति आवृत्य त्वत्स्वरूपं क्षितिजलमरुदाद्यात्मना विक्षिपन्ति जीवान् भूयिष्ठकर्मावलि विविशगतीन् दुःखजाले क्षिपन्ति त्वन्माया मा अभिभूत् माम् माभिभून्माम् अयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेव इति अवदत् अयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः आवृत्य त्वत्स्वरूपं क्षितिजलमरुदात्यात्मना विक्षिपन्ति जीवान् भूयिष्ठकर्मावलि विवशगतीन् दुःखजाले क्षिपन्ति त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः आवृत्य त्वत्स्वरूपं क्षितिजलमरुदात्यात्मना विक्षिपन्ति जीवान् भूयिष्ठकर्मावलि विवशगतीन् दुःखजाले क्षिपन्ति त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः आवृत्य त्वत्स्वरूपं क्षितिजलमरुदाद्यात्मना विक्षिपन्ति जीवान् भूयिष्ठकर्मावलि विवशगतीन् दुःखजाले क्षिपन्ति त्वन्माया माभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः आवृत्य त्वत्स्वरूपं क्षितिजलमरुदाद्यात्मना विक्षिपन्ति
जीवान् भूयिष्ठकर्मावलिविवशगतीन् दुःखजाले क्षिपन्ति त्वन्मायामाभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः आवृत्य त्वत्स्वरूपं क्षितिजलमरुदाद्यात्मना विक्षिपन्ति जीवान् भूयिष्ठकर्मावली विवशगतीन् दुःखजाले क्षिपन्ति त्वन्मायामाभिभून्मामयि भुवनपते कल्पते तत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत्यवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः